साथियों, राम राम, जय हिंद, नमस्ते। आज मैं आपने एक बात इसी बताऊंगा, अक भाई वा मजाक की भी है, अर भाई जिसके बावली औलाद हो जाए है, उसने कितना दुख भी हो जाए है। भाई, पुराणी बात सै, पढ़्या करते हम, और एक म्हारा गुआंढ में बड़ा गुजारा का घर था, 100 बीघा के लगभग उसके जमीन थी। बहुत बढ़िया भाई हवेली बना राखी थी, जो आजकल ये हवेली कहे हैं। उसके एक छोरा था, अर भाई जब वो हो लिया 4-5 साल का, तो उसका बाप गुजर गया। वा माँ लाग गई उसने पालन। वो था बेचारा मोटा दिमाग का। हो गया सहज गाभरू, ब्याहण का हो गया। इब बच्चा सब नै होया करे है, बहू आवे, पोते पोती खिलाइए, घर में रौनक होवे। अर आजकल आले तो भाई डरे भी, उस टाइम तो चा चढ़ आया करते, क्योंकि उस टाइम ये इतने उलझेड़े नहीं होया करते, ना ये लेण देण के थे, ना ये रुसे होया करते, चा चढ़या करते। तो छोरे की पहले तो पढ़ाई का बताऊं, वा उसने एकला था, एक गुजारा का घर था, स्कूल में लाग गी खंदाण, नाम लिखवा दिया। भाई यो तख्ती, म्हारे टेम में तख्ती हुआ करती, आजकल यो बैग को इसने बस्ता कहा करते, वो दिवा दियो, लाग गया स्कूल में जाण। वो मास्टर उसने पहाड़े सिखावता, कोन्या ए फर्क रह गया। वो कई बार समझा मास्टर ने, मास्टर ने उसका थप्पड़ मार दिया। उस कुंगर ने के करया, जब छुट्टी होण लागी, वो पहले एक पत्थर लिंगा रहा था, उठा कर मास्टर का सर में मारा, मास्टर का सर फूट गया और भाज लिया उड़े तै। कहीं पकड़ियो रा, पकड़ियो रा, कोई नहीं था। और वो बस्ते ने और वो तख्ती ने राह में जोहड़ में बगा आया। घरां बेरा पट गया, एक छोरा न्यू न्यू कर आया, उसकी माँ ने भी पीट्या, धमकाया। वो मास्टर पै जाके गलती मान ली, जी मेरा मोटा दिमाग सै मेरा बेटे का, और आप रिपोर्ट रपाट ना दियो, और ना सरपंच ने और किसे ने कहियो। वो गलती मान आई बेचारी, ओट ली उसने। फिर उसने पाली खंदाण लाग गई, कई डांगर राख्या करते। सहज सहज गाभरू हो गया। सगाई आले और नाट ज्या, अक मैं तो ब्याह कोनी करवाऊं। बूढ़ी ने सोची, बड़ी मुश्किल हुई भाई, यो ब्याह करवाओ ना, तू बूढ़ी होवेगी, मरेगी, इसने कौन पो के खुआओगा? भाईचारा बकवाई और रिश्तेदारा बकवाई, नाट ज्या, अक ना मैं तो ब्याह कोनी करवाऊं, बावले की तो धुन होया करे। और उस टाइम नौकरी कोना देख्या करते, उस टाइम जमीन देख्या करते, खानदान देख्या करते। एक बार थारी छोरी का ठीक गुजारा हो जाएगा। उसका जमीन बतेरी थी, खानदान भी ठीक था, लेकिन उस बेचारे का मोटा दिमाग हो गया। लिकड़ गए घणे दिन, रिश्ता आले आवे, आकर ने न्यू बेरा पटे, एक बैठक में आदमी आ रहे, सगाई आले, गाम आला बताओ, सगाई आले आ रहे हैं। तो वा कहे, जा रे होक्का भर आ, अर चा पाणी की बूझ आ। वो जा कुंगर जाके ने, our new बता दे तेरी सगाई आले हैं। वो जाके ने ताऊ राम राम है, वो लखावे, वो ले जा रहा था, वो बोल्या, भाई, यो कौन है? बोले, यो है वो छोरा। फिर बोले, यो तो ताऊ का है, यो कड़े पाल के रहेगा। नहीं बात बनी, बुढ़िया दुखी होगी। एक दिन गाम में रोला था किसे का, और थानेदार आ रहा था। और जब हम बालक होए थे और जवान भी होए, यो तो चौधरी देवीलाल के बाद में भाई लिकड़िया ना, तो उस टाइम में पुलिसिया तै हम बहुत घणे डरया करते, बालक और बड्डे आदमी भी। अक भाई पुलिस आला आ रहा, थानेदार आ रहा है, हमने गाल में दिख जाया करता तो भाज लिया करते, दूसरी गाल जाया करते। तो उसने बेरा पट्या, बोल्या, अरे के रासा हो रहा है फिर इसमें? एक छोरा बोल्या, "ताई, थाणेदार आ रह्या है।" अच्छा, वा प्रेस के तळै खड़ी होगी, क्यों प्रेस में उस टाइम म्हारी लुगाई चढ़्या नहीं करती। जब उनका सुलह झगड़ा करवा कै थाणेदार नीचे उतर्या, वा बोली, "अरे भाई दरोगा जी।" अक हाँ ताई। अरे बोल्या, "म्हारा छोरा का ब्याह ए ना होंदा।" फेर बोल्या, "ताई, हम सगाई आळे कोन्या।" बोल्या, "अरे तम सगाई आळे कोन्या, सगाई आळे तो म्हारे भतेरे हैं।" फेर वो छोरा ब्याह करवाण की हां ना भरदा। सारे रिश्तेदारां नै कह ली, मेरा कुणबा परिवार नै कह ली, मन्नै कह ली, वो सगाई की हां नी भरता। बोल्या, "ताई, सगाई की तो हां हम भरवा द्यांगे, कित सै?" अक पाली जा रह्या है। "चल," बोल्या, "बता कित सै।" वो चले गए। वो तो कुंगर था, दूसरे ही जवार में भैंस्यां नै बाड़ रह्या। अर देख्या, वो थाणेदार ताईं बताई, वा जीप की ओट में होगी, अक ओ रह्या। अर बोले, "तो जवार भी म्हारी कोनी, तो दूसरे की में लाग रह्या इन्नै खुवाण।" वो थाणेदार नै बुलाया, बोल्या, मार्या रुक्का, अर वो लखाया अक हो, ये तो थाणेदार है। "इधर आ रै।" बोले, "हाँ साहब।" "या जवार थारी है?" अक ना जी, म्हारी तो कोनी, या तो दूसरां की है। फेर बोल्या, "इसमें क्यूँ बाड़ राखी है भैंस?" बोल्या, "जी, गलती हो गई।" बोल्या, "ना, ना, थाणे में ले चालांगे, तन्नै पीटांगे।" बोल्या, "जी, क्यूकरे छोड़ नी द्यो, फेर ना चराऊंगा मैं दूसरां की खेती नै।" बोल्या, "एक ढाळ छोड़ द्यांगे, क्यूकरे?" बोल्या, "ब्याह करवा ले।" न्यू बोल्या, "जी," बोल्या, "तम करोगे?" बोल्या, "हम ना करदे, तेरी माँ करवा देगी आप।" "ठीक सै जी, करवा ल्यूंगा।" उसनै हाँ भर ली। अर वो आगे बोल्या, बुढ़िया नै बोल्या, बोल्या, "ताई, बण गई है बात, बुला ले तेरे रिश्ते आळे, कुण चाहेंगे, वो टक्कर बाज्या करती, तू कह दी रिश्ते आळे भतेरे आवैं हैं।" उसनै बेरा दे कर कह दी कि भाई, छोरे नै हाँ भर ली। जमीन थी, छोरा कद काठ का ठाडा लाम्बा था, दिमाग का मोटा था, सारे ढाळ के हिसाब किताब ठीक थे। इब अगले भी न्यू मान लें, अक भाई करण नै जगह है, बाध पे दे दे हैं, जब भी खर्चा तै न्यारा धन बचण लाग रह्या है, बाळक हो जांगे स्याणे, छोरी मौज मारेगी। बांध दिया जुगाड़ उसका सगाई का। चले गए ब्याहण। तो वह और वाणे वूणे होए, उनमें भी उन्हें करेगा। जिस टाइम वो फेरां में बैठे ना, उस टाइम ये म्हारा लहंगा चुन्नी ना होया करती, सलवार होया करती। अरे ब्याह में भाई, ईब तो भाई मेरे ख्याल कम में बांधे हैं, पहले म्हारा बांध्या करते हाथ के, वो कहा करते उन्हें नाला, अर भाई पा के वो रखड़ी कह दें, किते कांगणा कह दें हैं, वो बांध्या करते। वो काले तागे तुगे हम किमे लपेट लपेट कर न। ते छोरा के भी, ब्याहला घर छोरी के भी। फेरां की तैयारी होगी, छोरा बैठा राख्या था, वा छोरी आई, वा छोरी बैठा दी, न्यू करके बैठी वा, और उस कुंगर का तो कंगना ही ध्यान गया कि यो तो इसका ही बांध राख्या जो तेरा बंध रह्या है। जब उसका कान का सारे ही मुंह लागे, न्यू बोल्या, "बेबे, तेरी भी ज्वार दूसरा ही म्हैस में बड़ी थी, उसमें म्हैस ते दूसरा ही ज्वार में बड़ी थी।" और वा छोरी बेचारी शर्मांदी की बोल रही थी। और जब उसका काका जा रहा था, न्यू बोल्या, "बेटी चोट डट जाए तो।" बोल्या, "काका, इसका भी बांध रखा है, यो मन्ने तो न्यू मानी भाई, इसकी भी म्हैस दूसरे की ज्वार में बड़ रही है और थानेदार ने कह रखी इस ताईं भी।" वो फेरे फेरे दिवा दिए भाई। आगे बहू आ गई। आए पाछे वो दूसरे तीसरे दिन बैठक में बैठे और उसने वो अपनी सासू की शक्ल देख ली थी और अपनी बहू की भी देखे। वो उड़े बैठा, बैठक में कई आदमी बैठे, बोले, "रा होक्का भर ले, बोलू, होक्का भर लिया।" होक्का भर के बैठ गया। जब वो न्यू बोल्या, "काका कहाँ?" बोले, "एक बात बता के, अक जिसने लुगाई ने तेरा थापा लाया था, अर ये अपना आ रही, इनकी शक्ल मिले है?" जब वो न्यू बोल्या, "बेटी चोद, कर क्या शक्ल मिले एक रहे है, मिलेगी क्यों नहीं?" जब बोल्या, "तेरी मेरी कथी की ना मिलती।" बोल्या, "जब हम के किमे माँ बेटे हाँ, हम तो बीर मर्द हाँ।" बोल्या, "तू कह कर क्या शक्ल मिला करे है?" तो भाई कुल मिला के बताने का मतलब यो है, अक जिसे किसी आदमी के भोली औलाद पैदा हो जाए है, मोटा दिमाग की औलाद पैदा हो जाए है, उसकी जिंदगी बेचारे की दूभर हो जाए है। उसका न्यू नहीं पता भाई, वो के कह देगा, के कर देगा, के खा लेगा, कित तै उजाड़ कर आवैगा। तो मैं तो परमात्मा तै या ए अरदास करूँ हूँ, हे परमात्मा, ये मोटा दिमाग के बालक किसे के भी ना दिए, शुद्ध बुद्धि दे, ताकि हर एक माँ बाप का यो चाह पूरा हो जाए। अक उनका छोरा ब्याह जा अर उनकै बहू आवै और पोते पोतियां नै खिलावै। और भाई, ये इस किस्म आले जो होया करें हैं, ये कुणबा नै दुखी राख्या करें। अपने लिए जिए तो क्या जिए, तू जिए दिल जमाने के लिए।